जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल मा। अब कैसे हो आप मन हा? उम्मीद करथों सब झन अपन अपन घर में आप मन स्वस्थ हो, मस्त हो। अउ हमर तरफ के तो मौसम बहुत हे संगवारी हो, एकदम बदल, पानी गिरत हे। कल परसों रात से पानी गिरत हे तरफ, एकदम ज्यादा झरझर झर वाला उतना नहीं गिरे, बीच बीच में गिरे हे, लेकिन गिरे तो इतना मौसम ना ढक दे हवे ना पूरा, अच्छा नहीं लगे मोला इसने वाला मौसम ना। एक तो बारिश दिन है ना, बारिश दिन में सूट करत हे, तो अचानक ठंडी के दिन में, गर्मी के दिन रहतिस त अच्छा लगतिस, पर ठंडी के दिन में अइसन होवत हे। अउ मोर संग रानी बेटी का गाथे रे? क्या गाना गा रही है काशवी? हाँ जी। हाँ, संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। अउ अभी मैं बनावत हूँ, चीला रोटी बनावत हूँ। त मैं ह चीला बनावत हवो। अउ ये मजा ले होवत हे गरम गरम। यार मैं बनावत जात हूँ, वे या खावत जात हे ना जी, इसने मजा आथे। त संगवारी हो, अभी मोर हस्बैंड है ना, अपन काम से कहीं जावत हवे, बाहर जावत हे, रेडी हो गए, बैग पैक हो गए हवे, ये हो गए रेडी, गिजिर गिजिर करत हवे, जावत हवे बढ़िया कहीं खुश हे। चल, चल बेटा। हाँ जी। अच्छी बेबी। खुश। अच्छी बेटी। मोर काशवी साथ बात करे जात हे ना बेटा, पापा का, पापा का प्यार। ये ले जावत हे। अभी वो दिन आए ना, तो 3 बजे आए, तो वही बस में जाबो, तो हमारा सांझ में पापा को बाय कर दी, बाय बाय करो, खाजू बाय कर। अबे 12 बजे के बस में गए, गाड़ी साइकिल रहती, मोटरसाइकिल आता, वो भी नहीं जा रहे थे, तो वो जाने गए थे, पापा, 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 जावत हे। टाटा। अब हमन घर तरफ जावत हन। संगवारी हो, बच गेन, फिर से हमन अकेला हो गेन। काशी में अभी काशी रेडी करूँ ना रे, पूरा मुंह गंदा कर रही खेलत खेलत ना रे। पूरा हाँ जी, नाकू बह रहा है काशवी का। मौसम एकदम खराब है, ओकर वजह से लइका तबीयत भी है नहीं अच्छा। त अभी जात हो, यहाँ दे। नींद लग रहा है बेटा? नींदू आ रहा है काशवी का? काजू? नींदू आ रहा है। त एला रेडी करूँ, फिर सो जाही ना रे। पूरा घर के सब बर्तन मन पड़े हे। अउ अभी थोड़ा अउ कहीं जाना रहिस मोला, बैंक जाहूँ करके सोचत हूँ। देखथों अब टाइम मिलही त जाहूँ, 11:30 बज गए, टाइम हो गए, बर्तन वर्तन सब पड़े, एला तैयार करत ऐसी टाइम हो जाही। देखथों काम जल्दी हो जाही ते हो सके जाहूँ आज। त संगवारी हो, मोर प्लान हो गए कैंसिल, मैं नहीं जात हूँ, जाहूँ करके सोच रहा हूँ, पर अब मन नहीं लगत, काली वाली हो सकथे जाहूँ, आज कैंसिल। अब मोर काशवी बेटी ल कर डरे हूँ रेडी, वो सो गे हवे। अब उठही तहन ओला ना थोड़ा दूध, मतलब उल्टी करे जैसे करत रहिस हल्का हल्का, पर देख अभी ना थोड़ा से देख लेथों, का करथे, अगर लगही ना ज्यादा उल्टी करत हे, त बिल्कुल ओला पकड़ के डॉक्टर के पास जाहूँ। ये तरफ ये दे मौसम अभी भी एकदम पूरा बदल हेवे, एकदम ठंडी ठंडी। हो सकथे आप मन के तरफ भी होही ऐसी। त संगवारी हो, मोला लागत हे एकदम बोर। काशवी सोए हेवे। अउ माँ पापा, अई माँ अउ काशवी के पापा मन गाँव गिस हवे। अउ पापा अपन काम में गे हे। मैं बैठे हूँ, थोड़ा सा मोबाइल देखत रहे हूँ। कतक मोबाइल में देख डरबे, चल के थोड़ा बहुत अउ कुछ कुछ मोर सामान मन ला सेट वेट करत रहे हूँ। फिर भी बोर लगत हवे। त संगवारी हो, मोर गुड़िया रानी सो के उठ गे अउ रोवत रहिस हवे। ए रोवत नहीं उठे, ए ना शायद कभी कभी सपना देखथे ना त रोवत उठथे। मस्त हाँसत उठथे हमेशा मोर बेटी ना बेटी। काजू, पापा नहीं है ना, अपन पापा के साथ खेले। रहत रहिस ना, त ओकरे साथ खेलत रहे, त ओकर बेड ला देखत हे। ना रे, पापा नहीं है बेटू, अच्छा नहीं लगे ना। अब सुना से लगत हवे एकदम। आही तब अच्छा लगही। चलो, मैं जैसे खाना खा लेथों करके गे रहों, अउ ए उठ गे। थाली में निकालतेच रहों खाना ला, अउ ए उठ गे, तहन आ गे ना बेटू, रोवत रहिस मोर काजू बेटी, है ना बेटी? ओ, चलो। अउ अभी मोर काशवी खाथे, रेडी टू ईट, ना बेटी? हाँ, रुक ना, खिलात हों बेटा। तो संगवारी हो, हमन हा काशवी ल पकड़ के, ए दे, ए जावत हे डॉक्टर के पास, कुणाल के चप्पल भागत हवे हा, छूट गे, कुन्नू। एक गांव के डॉक्टर के पास जावत हवन, अउ ए काशवी देख के अपन भैया खुश होथे बड़ के। कुन्नू। संगवारी हो, अभी हमन डॉक्टर के ले आ गेन, घर जावत हवन ना। नौटंकी करत जावत हावे। ये अपन दादा के साथ रहिस हवे अउ उतर गे गाड़ी ले। लइका मन मस्त मंदिर ला धोवत हे संगवारी हो। धोवत हो मंदिर ला? धोवत हो? संगवारी हो, पूजा कर डले हों अउ अभी मैं बैठे हों, बिस्किट खाए बर बैठे हों, थोड़ा भूख लगत रहिस हे। अउ काशवी लेके आ गए हॉस्पिटल से। ओला बोलिस कि ना, मैं ना कल नड्डा फ्राई कर दे रहे हों, त अब हमन खाथन, अउ लइकन खाही, मतलब, वो देखत रहिस हे, वो मंगत रहिस हे, तहन चल के मैं दे देंव। शायद ओकर वजह से ना, ओला ऑयली फूड हो गे ना, ओकर वजह से, वैसे भी मौसम हे थोड़ा, ओकर वजह से ओला उल्टी होवत हावे। अउ डॉक्टर दे दवाई पिलाए हवो, वो तो निकाल देथे एकदम, लेकिन जतना गिस, जतना बोल रहिस, मैं कोशिश करे हूँ पिलाए के, पूरा तो नहीं निकाल देथे ना पूरा। त अभी हॉस्पिटल गे रहों ना, त मोला डॉक्टर ह ना ए दवाई ल दिसे ओला पिलाए बर। अउ चल कहि के मैं हा, मतलब, अउ डायपर रहिस, फिर भी खरीद लेथों, अभी मौसम खराब हे करके डायपर ला लेंव। अउ सेरेलेक ला लेहूँ, सेरेलेक खिलाहूँ। अभी खिचड़ी उचड़ी नइ खिला, मतलब, मौसम पूरा हे ओकर वजह से, त वही ल खिलाहूँ। त सेरेलेक चल खिलाहूँ करके ला लेंव। अउ अभी तो एक दो दिन डॉक्टर बोले कि फीडिंग, एक दो दिन नहीं बोले, मतलब देख लेबे अइसे बोलिस हे। अउ आज ला तो मतीच खिलाबे, दाल भात खिचड़ी कुछ मत खिलाबे करके बोले हे। काशवी के असु चाचू आहे, अउ काशवी कैसे खेलत हे असु चाचू साथ जी? काशवी, मुंह नहीं दिख रहा है काशवी का। ये मन असु चाचू देख के बड़ खुश हो जाथे। जय। काशवी, ए बेटा, देख, देख, देख। असु चाचू देख के बहुत खुश हो जाथे ना रे। असु चाचू कहाँ है? कहाँ जाएगी? रजाई वजाई में जाथे रे। असु चाचू के साथ नहीं खेलना है बेटा? ये असु चाचू आए हैं। हाँ। तो संगवारी हो, खाना वाना खा डले हूँ, रूम में आ गए हूँ। आज सोच रहा हूँ कि मस्त जल्दी खा के जल्दी सो जाऊँगा, लेकिन वही टाइम हो गया, 10:30 बज गए। हमर गुड़िया के ना उल्टी ठीक नहीं होत हे, तो अभी एक बार अउ पिलाहूँ दवाई ला, ठीक हो जातिस। टेंशन लगथे ना बहुत, तो एकर पापा भी नहीं, नहीं ना बेटा। अउ कैसे लागे संगवारी हो आज के व्लॉग? अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, और चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, अउ शेयर कर दो, अउ कमेंट करू कैसे लागिस तेला। चलो मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में।